रोहड़ी शहर ताज सदर रियाज़ शेख जी अगवानी में गुज़िरियल ॾींहुं वॾी अंग में शहरियुनि शाही बाज़ार खां लाला शहज़ादो चौक ताईं रैली कढी लाला शहज़ादो चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते मुज़ाहिरीन जे अगवाननि रियाज़ शेख, शहरयार अब्दुल जब्बार वजाहत ऐं ॿियनि चयो त गुज़िरियल साल बरसातुनि दौरान सुई सदरन गैस ऑफिस जी छित टिमण करे गैस इंतज़ामिया पारां आर्ज़ी तौर गैस ऑफिस सखर मुंतक़िल कई वई हुई, जेका 1 साल खां वधीक अरसो गुज़रण बावजूद SDO सुई सदरन सब डिवीज़न रोहड़ी जी ग़फ़लत ऐं नाअहलीअ सबबि वापसि रोहड़ीअ में शिफ्ट नाहे थी सघी, जंहिं करे रोहड़ी, कंधरा, अबिजाणो, पटणी, अरोड़, अलीवाहण, सालियापट समेत पर पासे वारनि इलाइक़नि मां गैस बिलनि जी दुरुस्तगी, इज़ाफ़े बिल जी शिकायत, गैस लीकेज जी शिकायत ऐं बिलनि जी किस्त कराइण समेत मुख़्तलिफ़ कमनि सां ऑफिस ईंदड़ साफ़िन खे ॻरा किराया ख़र्च करे सखर वञिणो पवे थो, जेका सार्फ़िन सां ज़्यादती आहे। हुन चयो त ॿिए पासे गर्मीअ दौरान बि रोज़ानो कलाकनि जा कलाक ऐलानियल अण ऐलानियल लोड शेडिंग जो सिलसिलो शुरू कयो वियो आहे, जंहिं करे घरनि में औरतुनि खे रध बचाव में सख़्तु परेशानी खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। हुननि सुई सदरन गैस कंपनी जे आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त रोहड़ीअ में सुई गैस जी ऑफिस फ़ौरी तौर बहाल करे लोड शेडिंग जे आज़ार खां निजात ॾियारी वञे, ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो। असां रोहड़ी शहरी ताज जे सदर जी हैसियत में आऊं ऐं मोहल्ला कमेटी ठाठारगी ऐं कारोबारी जेके अफ़राद आहिनि उन्हनि सां गॾिजी करे इहो मुज़ाहिरो इन करे कयो आहे त रोहड़ी शहर में अॻे स्विगी गैस जो दफ़्तरु हूंदो, जेको इन्हनि पोएं साल बिना जवाब जे इहो त बाबा बारिशूं पयूं, ऑफिस ख़राबु थी वई, हाणे असांखे ऑफिस नथी मिले। उहो दफ़्तरु इन्हनि जेको आहे उहो पाकोला चौक ते वञी खोलियो आहे। हाणे हितां माण्हू बिल ठाराइण किस्त कराइण वञे या शिकायत हुजे त बाइक ते बि 350 रुपए जो पेट्रोल थो अचे, रक्षा ते वञे त घटि में घटि 1000 रुपये थो लॻे। मूंखे ॿुधाए हिन महांगाई जे दौर में माण्हू जेको आहे उहो कमाए या वेही करे किस्तूं कराए एॾो वॾे पंधु किराया भाड़ा करे वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।